सरकार तरफ़ां अख़बारी सुनत खे हथी ॾियण लाइ चटादार क़दम खणण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। मीडिया मालिकनि, एडिटरनि, सहाफ़ती तंज़ीमनि ऐं ॿियनि स्टेक होल्डरनि सां गॾिजी मज़बूत पॉलिसी जोड़ी वेंदी। CPNA जे वफ़द सीनियर सूबाई वज़ीर शर्जी इनाम मेमन सां मुलाक़ात कई। अख़बारी सुनत जे चैनलनि जे ख़ात्मे ऐं तरक़ी यकीनी बणाइण लाइ क़दम खणण जो फ़ैसिलो कयो वियो। सीनियर सूबाई वज़ीर शर्जी इनाम मेमन जो चवणो आहे त अख़बारी सुनत मुआशरे जी अख ऐं कन हूंदो आहे। संदसि चवणो हो त अख़बारी सुनत जमहूरियत जे तसलसल ऐं एहतिसाब जे ज़ामिन बि आहे। सहाफ़ियुनि खे बाइज़्ज़त रोज़गार जे फ़राहमी ऐं हिफ़ाज़त सिंध सरकार जी पहिरीं तरजीह आहे। शर्जी इनाम मेमन जो चवणो हो त सिंध सरकार मीडिया इदारनि ऐं सहाफ़ती तंज़ीमनि सां मशवरो करे हिकु मज़बूत पॉलिसी जोड़ींदी। इन हवाले सां वधीक असां टेलीफोन लाइन ते मौजूद आहे कराची कासिम जो चीफ रिपोर्टर फयाज़ कुरैशी। जी फयाज़ कुरैशी, कहिड़ा तफ़सील आहिनि? सिंध सरकार तरफ़ां अख़बारी सुनत खे हथी ॾियण लाइ जटादार क़दम खणण जो फ़ैसिलो कयो वियो आहे, कहिड़ा तफ़सील आहिनि अव्हां वटि? बिल्कुलु, सिंध हुकूमत सूबे में अख़बारी सनद जे वाधारे जे हवाले सां जामे क़दम खणण जे हवाले सां फ़ैसिलो कयो आहे। इन हवाले सां मीडिया मालिकनि, एडिटरनि, सहाफ़ी तंज़ीमुनि ऐं लाॻापियल जेके स्टेक होल्डर उन सां मुशावरत जे हवाले सां इजलास कयो वियो, जंहिंमें हिकिड़ी मज़बूत पॉलिसी जेका जोड़ण जे हवाले सां फ़ैसिलो कयो वियो आहे। अख़बारी सनत खे जेके पेश ईंदड़ चैलेंजिस आहिनि उनखे ख़तमु करण ऐं अख़बारी सनत जी तरक़ी खे यकीनी बणाइण जे हवाले सां क़दम खणण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। कराची में काउंसिल ऑफ पाकिस्तान न्यूज़ पेपर एडिटर CPNA जे आला सतही मुद्दनि हवाले सां सीनियर सूबाई वज़ीर शर्जी इनाम मेमन सां मुलाक़ात कई आहे, जंहिंमें असद आबिद, एजाज़ अहमद, गुलाम नबी चांडियो समेत ॿिया जेके CPNA जा अॻुवान हुया उहे मुलाक़ात में शरीक हुया ऐं सेक्रेटरी इतलात नज़ीमुर रहमान मेमन, डायरेक्टर एडवर्टाइज़मेंट मोहम्मद यूसुफ काबूरो ऐं गॾोगॾु जेके अमलदार इतलात में गॾियाणी में शरीक हुया। त पारां CPNA जी जेका ग्रांट आहे उनजी जेका फराहमी जे मुतलिक़ जेके सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमन खां जेका मदद तलब कई वई, अहिड़ी तरह सां CPNA पारां सिंध हुकूमत जा जेके इदारा आहिनि उन्हनि जा जेके ऑफिस जे हवाले सां कराची में मुनासिब जॻह ते प्लाट अलाट करण जे हवाले सां अपील कई ऐं सुनत जे हवाले सां शर्जील इनाम मेमन जो चवणो हुयो त अख ऐं कन जेको आहे जेको या सनत ऐं मुआशरे जे हवाले सां न सिर्फ़ु अहमियत जोॻा जेके उज़वा आहिनि बल्कि इहा जमहूरियत जे तसलसल ऐं एहतिसाब जो ज़ामिन पिणु हुजे थो। त शर्जील जो चवणो हुयो त सिंध हुकूमत अवल जी बुनियाद ते सहाफ़ियुनि खे बाइज़्ज़त रोज़गार ऐं तहफ़ुज़ ॾियण जे हवाले सां कोशिशूं वठी रही आहे ऐं सहाफ़ती जी जेका पघारूं, मुलाज़मती जेको तहफ़ुज़, इंश्योरेंस ऐं पेशेवर ऐं तरबियत जे मामलनि खे अहमियती बुनियाद ते हल करण वञी रहिया आहियूं ऐं सिंध हुकूमत मीडिया अदारनि तोड़े सहाफ़ती जेका तंज़ीमूं आहिनि उन्हनि सां गॾु मुशावरत जी बुनियाद ते मज़बूत पॉलिसी मुरतब कंदी ऐं सिंध हुकूमत जी पॉलिसी सिर्फ़ु अख़बारी इदारा मज़बूत करण न बल्कि सहाफ़ियुनि जी सलाह बहबूद खे बि यकीनी बनाइणु आहे। सहाफ़त जमहूरियत जी बुनियाद आहे। CPNA जहिड़ा जेके इदारा आज़ादी सहाफ़त जे फ़रोग़ में जेको कलीदी किरदार अदा कनि था त CPNA खे समूरा पेश ईंदड़ मसइला उनखे अहमियत जी बुनियाद ते हल कयो वेंदो ऐं सिंध हुकूमत सहाफ़ी बिरादरी सां गॾु बीठल रहंदी। असां चाहियूं था त मीडिया जा इदारा ख़ुदमुख्तार हुजनि ऐं मुस्तक़िम हुजनि ऐं बदिलजंदड़ दौर जे मुताबिक़ जेका सूरत हाल आहे उन में क़ाबिल किरदार जेको हिकिड़ी हिकमत अमली इख्तियार कई वेंदी जेकी जीअं माज़ी जा जेके इदारा अख़बारी सनत जेका आहे उनजो वाधारो बि थिए ऐं उन्हनि खे पंहिंजे पेरनि ते बीहण ऐं मुश्किलात जे ख़ात्मे में मदद मिली सघे। जी रहियो आहे। वॾी महिरबानी फयाज़ कुरैशी तफ़सील